श्री नरसिंह ऋन्मोचन स्तोत्रम्। श्री गणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भं समुद्रभवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। लक्ष्म्या लिङ्गित भाम्भागं भक्तानां वरदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। प्रह्लादवरदं शीर्षं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। स्मरणात् सर्वपापगणं कद्रुजविषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राभजायुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। सिंहनादेन महेता दिग्दन्ति वैदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। कोटिसूर्यप्रतिकाशमम्बिचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। इदं यो पठते नित्यं ऋन्मोचकसंज्ञकम् अर्णनि जायते संज्ञोधनं शीघ्रमवाप्नुयात्। श्री नरसिंह ऋन्मोचन स्तोत्रम्। श्री गणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भं समुद्रभवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। लक्ष्म्या लिङ्गित भाम्भागं भक्तानां वरदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। प्रह्लादवरदं शीर्षं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। स्मरणात् सर्वपापगणं कद्रुजविषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राभजायुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। सिंहनादेन महेता दिग्दन्ति वैदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। कोटिसूर्यप्रतिकाशमम्बिचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। इदं यो पठते नित्यं ऋन्मोचकसंज्ञकम् अर्णनि जायते संज्ञोधनं शीघ्रमवाप्नुयात्। श्री नरसिंह ऋन्मोचन स्तोत्रम्। श्री गणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भं समुद्रभवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। लक्ष्म्या लिङ्गित भाम्भागं भक्तानां वरदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। प्रह्लादवरदं शीर्षं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। स्मरणात् सर्वपापगणं कद्रुजविषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राभजायुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये। सिंहनादेन महेता दिग्दन्ति वैदायकं श्रीनरसिंहं महावीरं
नमामिरिन्मुक्तये कोटिसूर्यप्रतिकाशमम्बिचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामिरिन्मुक्तये वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामिरिन्मुक्तये इदं यो पठते नित्यं ऋन्मोचकसंज्ञकम् अर्णनि जायते संज्ञोधनं शीघ्रमवाप्नुयात् श्री नरसिंह ऋन्मोचन स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भं समुद्रभवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये लक्ष्म्यालिङ्गित भाम्भागं भक्तानां वरदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये प्रह्लादवरदं शीर्षं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये स्मरणात् सर्वपापगणं कद्रुजविषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राभजायुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये सिंहनादेन महेता दिग्दन्ति वैदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये कोटिसूर्यप्रतिकाशमम्बिचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये इदं यो पठते नित्यं ऋन्मोचकसंज्ञकम् अर्णनि जायते संज्ञोधनं शीघ्रमवाप्नुयात् श्री नरसिंह ऋन्मोचन स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भं समुद्रभवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये लक्ष्म्यालिङ्गित भाम्भागं भक्तानां वरदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये प्रह्लादवरदं शीर्षं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये स्मरणात् सर्वपापगणं कद्रुजविषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राभजायुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये सिंहनादेन महेता दिग्दन्ति वैदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये कोटिसूर्यप्रतिकाशमम्बिचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये इदं यो पठते नित्यं ऋन्मोचकसंज्ञकम् अर्णनि जायते संज्ञोधनं शीघ्रमवाप्नुयात् श्री नरसिंह ऋन्मोचन स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भं समुद्रभवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये लक्ष्म्यालिङ्गित भाम्भागं भक्तानां वरदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये प्रह्लादवरदं शीर्षं दैत्येश्वरविदारणं
श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये स्मरणात् सर्वपापगणं कद्रुजविषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राभजायुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये सिंहनादेन महेता दिग्दन्ति वैदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये कोटिसूर्यप्रतिकाशमम्बिचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये इदं यो पठते नित्यं ऋन्मोचकसंज्ञकम् अर्णनि जायते संज्ञोधनं शीघ्रमवाप्नुयात् श्री नरसिंह ऋन्मोचन स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भं समुद्रभवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये लक्ष्म्यालिङ्गित भाम्भागं भक्तानां वरदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये प्रह्लादवरदं शीर्षं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये स्मरणात् सर्वपापगणं कद्रुजविषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राभजायुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये सिंहनादेन महेता दिग्दन्ति वैदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये कोटिसूर्यप्रतिकाशमम्बिचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये इदं यो पठते नित्यं ऋन्मोचकसंज्ञकम् अर्णनि जायते संज्ञोधनं शीघ्रमवाप्नुयात् श्री नरसिंह ऋन्मोचन स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भं समुद्रभवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये लक्ष्म्यालिङ्गित भाम्भागं भक्तानां वरदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये प्रह्लादवरदं शीर्षं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये स्मरणात् सर्वपापगणं कद्रुजविषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राभजायुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये सिंहनादेन महेता दिग्दन्ति वैदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये कोटिसूर्यप्रतिकाशमम्बिचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये इदं यो पठते नित्यं ऋन्मोचकसंज्ञकम् अर्णनि जायते संज्ञोधनं
शीघ्रमवापुनुयात् श्री नरसिंह ऋन्मोचन स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भं समुद्रभवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये लक्ष्म्यालिङ्गित भाम्भागं भक्तानां वरदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये प्रह्लादवरदं शीर्षं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये स्मरणात् सर्वपापगणं कद्रुजविषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राभजायुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये सिंहनादेन महेता दिग्धन्ति वैदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये कोटिसूर्यप्रतिकाशमम्बिचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये इदं यो पठते नित्यं ऋन्मोचकसंज्ञकम् अर्णनि जायते संज्ञोधनं शीघ्रमवापुनुयात् श्री नरसिंह ऋन्मोचन स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भं समुद्रभवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये लक्ष्म्यालिङ्गित भाम्भागं भक्तानां वरदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये प्रह्लादवरदं शीर्षं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये स्मरणात् सर्वपापगणं कद्रुजविषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राभजायुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये सिंहनादेन महेता दिग्धन्ति वैदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये कोटिसूर्यप्रतिकाशमम्बिचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये इदं यो पठते नित्यं ऋन्मोचकसंज्ञकम् अर्णनि जायते संज्ञोधनं शीघ्रमवापुनुयात् श्री नरसिंह ऋन्मोचन स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भं समुद्रभवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये लक्ष्म्यालिङ्गित भाम्भागं भक्तानां वरदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये प्रह्लादवरदं शीर्षं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये स्मरणात् सर्वपापगणं कद्रुजविषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राभजायुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये सिंहनादेन महेता दिग्धन्ति वैदायकं
श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये कोटिसूर्यप्रतिकाशमम्बिचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋन्मुक्तये इदं यो पठते नित्यं ऋन्मोचकसंज्ञकम् अर्णनि जायते संज्ञोधनं शीघ्रमवाप्नुयात् इति श्री नरसिंहपुराणे ऋन्मोचन स्तोत्रं सम्पूर्णम्।